नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तब वीडियो हम लेके आ चुकल बानी और एमे जुबली स्टार दिनेश लाल यादव निरहुआ जी के फैंस खातिर बहुत बड़ा खुशखबरी बा। उनकर एगो नया फिल्म के फर्स्ट लुक आयल बा, जोना फिल्म के नाम बा आए हम बाराती बारात लेके। जी हाँ, फर्स्ट लुक आप लोग सामने स्क्रीन पर देख सकतानी, जोना में जुबली स्टार दिनेश लाल यादव निरहुआ जी और उनका साथ उनकर नया अदाकारा भी बैठल बड़ी। फिल्म के जो निर्देशक बड़े विशाल वर्मा जी बड़े, फिल्म के निर्माता प्रदीप प्रभाकर और संजय जी बड़े। फिल्म के जो ऑफिशियल पोस्टर बा वो आप लोग सामने स्क्रीन पर देख सकतानी। यशी फिल्म द्वारा एकर सारा राइट खरीदल जा चुकल बा। जी हाँ, मतलब कि यशी फिल्म यूट्यूब चैनल पर आप लोगन के ई फिल्म के ट्रेलर गाना सब सुने के मिल सकेला। बाकी अभी ज़्यादा जानकारी ना आयल बा कि फिल्म के गाना कब रिलीज हुई, ट्रेलर कब रिलीज हुई, फिल्म कब रिलीज हुई। अभी केवल फर्स्ट लुक रिलीज भइल बा। तो ये आप लोगन के पसंद आयल बा लाइक करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। और ये फर्स्ट लुक अगर आप लोग डाउनलोड करेला चाहता नहीं तो हमने के इंस्टाग्राम और फेसबुक पर फॉलो कर ली, वहाँ पर सभी पोस्टर आप लोगन के मिलते रहेला भोजपुरी इंडस्ट्री के। तो ये खबर पसंद आयल बा तो एक लाइक करी और शेयर कर दी और चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा दें। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।